टाइमा जाबाय फुंनि 6टा गंबेसे गारि सुनांगौ नायबानो जाबाय गंसे गंनै एन्ड गंथाम गंसे गंनै गंथाम गारि सुनांगौ नै बेरे फुंजानि मा नुखो नै फाग्लासो जागोन बेबो उल्टासो बे गंथाम गारिखौ सुजोबनांगौ दिनै बे गंथाम गारिखौबो फुजा जोबनांगौ दिनै नैबेखौ नुबाय लोगोफोर नै बेखौ माबायदि साफा खालामखो आङो सुबाय आङो नै सुजोबबाय गंथाम गारिखौबो सुखांजोबबाय दायो फुजा हैनो थांसिगोन जाहैबाय नै माबायदि नुखो नै नायदो माबायदि जोंजोबखो मैदोमनि गारिया नै ओरैजाय ओरैनिफ्राय जोंबोजोबबाय ओरै नैबेसिम गंथामबो सुखांजोबबाय दायो दसे उनावहाय फुजा हैनो थांसिगोन जाहैबाय माला साला गानहोहैसै नै दा दसे उनाव नुलांबाय थासिगोन गेन्दा फुल लागायबाय लोगोफोर नै बे मोनसेखौ गेन्दा फुल लागायबाय आरो नै बेखौ सारि साखाखौ प्लास्टिकनि लागायबाय सारि साखाखौ प्लास्टिकनि लागायबाय आरो नै रिक्साखौबो गेन्दा फुल लागायबाय नै बेखौ गोजौआव लागायबाय मिथिबाय माने माबा जायो बियो गुसुं गुसुं जायोना बेखायनो बेखौ माबायाव लागायबाय गोजौआवनो लागायना होबाय जेबो नंला बेबो रेडि जाबाय सारि साखायाबो रेडि जाबाय माला साला गानहोजोबबाय आरो टेम्पुखौबो नै मैदोमनाव गंबेसे गारि दङ नायदो एखान होनानै नै बे गंसे होबाय आंनि गंसे जाबाय आरो गंसे गंथाम दङ दा गंसे होबाय ओइ एटु भालो रेडि एटु मर है देव एटु दे नै होबाय दै मैदोमनिखौ फुजा नै होबाय नै थुसिगोन जाहैबाय आरो देव एखन नै गंसे होबावसिगोन जाहैबाय नै फैसा नाथाय फुजा करि आसा